ए रे राज, खड़े हो ना बेटा, थोड़ा सा बैठा हो। हाँ माँ। अरे मैं न्यू कहूँ, ते बादलवाई हो रही सै, अर वा गेहूं कटवा राखी सै, एक झोटा लगेगा, उनकी पुली बांधे ना बेटा। मींह आ गया ना तो खुड्यां में रह जाएंगे दाणे। माँ, पर चा प्या दे ना। अरे चा मैं बनाऊं सूं, एक क्यारटी सै वहाँ, भाज्या भाज्या गाभरू सा बांध आवैगा, इतना आके पी लिए चा। जाइए बेटा, जाइए, मैं इतना चा बनाए रखूंगी, और जे अमित उठ गया तो पुचा दूंगी, नहीं आ जाएगा इतनी बार में। जा बेटा, शाबाश, गाभरू सुन बेटा। दिन लिकड़ रहा, पता ही कोनी, जगाया भी कोनी तने। इब्बे कोनी लिकड़्या सै दिन, लोटे रहो। अब वो राज गया है ना खेत में, वो आंधी बता रख्या आज, यो सारे गेहूं उठ जाएंगे। ओ जा लिया, क्यों बाजर ना हो रहा सै? अरे यो भी मेरा सारा ही पड़्या हो, क्यों खड़्या हो ले, देख दिन लिकड़्या। की है बाबू, सोण भी कोन दो, रोला मचा रख्या सवेरे पहली। अरे दोफारे ताई सोओगे के, काम धाम कोनी के थारे? वो गया राज, वागी वागी एक क्यारी सै बांध आवैगा वो। क्यों बिना काम छोरे नै तंग करे है? ईब गया सै वो, लोग उल्टे आवण नै हो रहे खेतां में तै। अरे ये सो लेंगे दो चार दिन पाछे, दो चार दिन पाछे के लावणी सै बता। ओहो, इबे तो वा बहू ए ना उठी सै। इन्नै ठा के नै भेज दे, किसे के साझी ला दे। ले, चा दे दे, मैं भी खेत में जाऊं सूं, तो देख के आऊं कितने काट के गया रात में। सै, बांध आवैगा वो, कर ले आवैगा, उसका भरोसा तो हो लिए, दाणे भूखे मरोगे। ले आऊं सूं, चा पी के चले जाइयो। तावले ले आ दे। ठीक सै भाई। हाँ, कलाकंद बना दे इस खातर तड़के ही पहले। ले आऊं सूं। मुंह धोया नहीं सै, बिस्कुट। हम तो सारे हाण गुस्सा करते रहो। माँ अर खेत में आवे तो बेरा लागे ना, पुली तो मन्नै सांझ नै बांध दी थी। अर मैं भी अच्छा बावला हूँ, मैं भी नींद नींद में भर के खड़्या हो गया। न्यू करूँ हूँ, पहले पुली इकट्ठी कर दूँ थोड़ी बहुत, फिर क्यारी खोद दूंगा, कांसणी हो जाएगी। क्यारी जोगी जगह लिकड़ जाएगी ना, तो फिर किमी बो देंगे। ये कूणा वो भी खाली रहा है, पाणी खुला लगेगा इस पे तो। यो कौन है? ये तो राज है। जा कहूँ ये बारिश को। मौसम तो घणा खराब हो गया। क्यारी खोद ए द्यूँ हूँ, कम से कम पाणी तो लाग जाएगा। राज। ताई राम राम। राम राम बेटा। बारिश आण नै हो रही सै, ये इकट्ठे ना करे के तने? ताई, इकट्ठा कर दूंगा तो सारी पुली गल जाएंगी। ये खुली पड़ी है, कम से कम सूख तो जाएंगी। राम ने भी कति बिघन मचा राख्या है। नू बेरा है, गेहूं की कटाई आ रही है, जाण बूझ के बरसेगा इब तो। यो तो ऊपरला है, जिसकी मर्जी है उतना देवेगा। सही बात है बेटा, कुछ तो ऊपर आला कर देवे है, किमे जाण बूझ के गलती नीचे आले भी करे हैं। सारा बेरा है मन्ने, तेरी जिंदगी में के चाल रहा है। अर बेटा, तेरी ताई ना लागती मैं, तेरी चाची लागू सूं। नू है चाची, कदे कदे मुलाकात हो है, बस इसा ही टेम लागे है। मन्ने तो ना बेरा कौन के लागे है। अर तू मन्ने एक बात बता, तू भी तो इंसान सै, तू गधे की तरियां कमाए जावे अर वे पड़े पड़े खाली खाए जावे। के बात भाई, तू घणा ए अब्बल खावे सै के, जो वे मन्ने एक दिन भी खेत में काम करते ना दिखते? मन्ने तो इसा लागे वे घेर में भी काम ना करते, सारी हाण तू ए दिखे काम करता होया मन्ने तो। ए चाची, नू बता, मैं करूं चाहे वे करें, काम तो घर का ही होणा है, अर जो अनाज दाणा है, वो एक का तो घर में जाणा सै। फिर एक के माणस क्यों पिसे? सारे मिल बांट के काम करें, जब तो बढ़िया सुथरी तरियां काम भी चाले, पर ना, सारी तेरे सिर पर जिम्मेवारी धर राखी सै बेटा। कोई बात कोनी चाची, मेरे कोई फर्क ना पड़ता। बेरा है बेटा मन्ने, तेरा कोई फर्क ना पड़ता, फेर भी देह ही सै, साबत दिन काम कर करके टूट जावे सै। सांझ ने रोज एक गिलास दूध पी लिया कर बेटा। कि चाची तन्ने के बोलूं मैं, मेरे तो पाणी का गिलास भी लाग जावे है। अच्छी बात है बेटा, तू कमेरा है। इब एक काम कर, वा गठरी ठुआ दे मन्ने, चल। चल, चल। नाटे तो कोनी क्या है काम ने तै। माँ, मेरे जूते ना मिल रहे, कित सै? ए, उड़े धरे होंगे बेड तले। ओहो, पागे, पागे। माँ, रुपये दे ना किमे। के करेगी? कॉलेज में कोनी जाऊंगी। ये तू आज तो टाल कर दे कॉलेज में, एक बार मौसम देख, ठाडा मींह आण नै हो रहा है। इसका तो रोज का सांग हो रहा है, यो के माने है, पर इसका भरोसा तो कॉलेज में जावां ही ना। तो बेटी, एक आधा दिन टाल कर देगी तो किमे दिक्कत ना हो। दिक्कत होवे है माँ, पीछे रह जाऊं फिर मैं औरां तै। जल्दी दे दे, आज मैं बस में जाऊंगी, स्कूटी पे कोनी जाती। ठीक सै, तू के माने है, फिर 2 मिनट रुक, ये परांठे तार दूं, खा के जाइए। कैंटीन में खा लूंगी माँ, क्यों लेट करण लाग रही है मन्ने, दे दे ना रुपये। बेटी, यो बाहर का खाणा सेधै है, इब बणा दूं, के वार लागे है? बहुत स्याणी भाई माँ, तन्ने सेधै है तो के मन्ने भी सेधै है? तन्ने भी लाग जाएगा सेधण, जे न्यूए रोज रोज खाई गई तो बाहर का। कोनी खाऊंगी आज, आज तू मन्ने माफ कर दे प्लीज। ठीक सै, जा अलमारी में बटुआ धरया है, ले जा पीसे। कितने लेके जाऊं? कै चाहिए तन्ने? 100 आण के, 100 जाण के। ले जा, 50 रुपये फालतू ले जिए। 100 रुपये फालतू। जा तै। नीरू। हाँ बाहण। तू फेर काम पे लाग गई? तेरे तै कितनी बार कह राखी है, किसी हालत में आराम करया कर। तो के होगो बाहण, इतनो सो काम तो मन्ने भी कर लेण दिया कर, मेरो भी जी लाग गयो रह। तन्ने जी लगाणो है ना, तो एक काम करया कर, सवेरे सवेरे हांड फिर आया कर। डोलां की तो न्यू है, बालक खातर भी सही रहेगो अर तेरे शरीर खातर भी सही रहेगो। काम करण खातर हम रहे, अर हम भी क्यों, नौकर रहे घर में। नौकर? क्यों चिंता कर? कौन सा है नौकर? माँ, मैं तो मजाक करूँ थी। नौकर तो कौन होवे था? मैं कदी कह्या काम करना ही छोड़ दे, काम का लागी रहो सारी हाण, बता। माँ, थोड़ो बहुत काम कर लियो, के हो जाएगो, मेरो भी जी लाग जा। इसने दे दे। ले जीजी, मैं काढूं, तू आराम कर ले। ओहो, ऐसे तैसे झाड़ू काढे बेटी, बुरा मानेगी मेरी लाडो। मतलब माँ? मतलब तन्ने बेरा है तू किस खातर कहवै थी। फिर माँ, आप? ए, मैं न्यू चाहूँ सूं कि गाल में और सुणे, और सुणे, सबकै आगे न्यू ना कहा करो तम। मतलब आप मजाक कर रही थी? और के? माँ, तन्ने तो मेरा जी काट दिया था। मैं तो न्यू सोची, कदे छोटनिया बेटा पे प्यार तो नहीं आ गया? ए, प्यार तो आवै सै, पर काम की जरूरत हो जब। अच्छा। समझ्या कर तू, जब उस पर काम करवाना हो ना, मीठा बोले, इतना प्यार में डबो दे, इतना प्यार में डबो दे, घेटी ताईं डूब जा, और फिर सारा काम भाज भाज के कर ले। इब तो न्यू कर, या झाड़ू छोड़ दे आड़े, उसे पे कढ़वाऊंगी। कित जा रहा है माँ? दिख्या कोनी सवेरा का। एक काम में जा रहा है तू, मैं न्यू कहूँ सूं, जो काम कहूँ वो कर ले तू। ठीक सै माँ। मन्ने दे दे या झाड़ू, और मैं काढ दी दिखूंगी, और आओगा जी मैं न्यू करण लग, हाथ दुखण लग गया भाई। न्यू तो फुल डोंडरेबाज सो माँ आप। मेरा मतलब काम करवाने का तरीका सै माँ आप में। हाँ, तो मैं भी न्यू कहूँ सूं, तम भी सीख ल्यो यो तरीका, आगे काम आओगा। मेरा तो ढलदा सूरज सै अर थारा उगदा। ठीक सै माँ, सब कुछ सीख लेंगे धीरे धीरे। इब न्यू कर, नहा के लिकड़ी सूं मैं, तू थोड़ी सी चाय बना ले, अर झाड़ू उस्से पे कढ़वावांगे, रोटी जो खास है। चल। ठीक सै माँ, इब्बे बनाई। तावली बना ल्या, अर बढ़िया अदरक गेर दिए। सारे पैर भर गए। अरे राज। ओ गेहूं वाला काम करया भाई, कट्ठे भी करने थे, तावला आ गया तू तो। बाबू, वो थोड़ी बहुत क्यारी खोद के आया था, फिर मौसम खराब हो रहा था, बूंद आण लागी थी। तो किम पलड़ पुलड़ ले गया हो, गेहूं ढाक्या हो, वे भीज जाएंगे, फिर कद सूखेंगे, कद तूड़ी बनेगी, कद गेहूं कढ़वाएंगे। गेहूं तने बेरा है ना, कढ़वा के अपने भीतर गेरने हैं तावले तावले। बाबू, एक एक पूली पड़ी है, धूप लिकड़ता नहीं है ना, हाथों हाथ कढ़वा लेंगे। इब के करता, 2 किलोमीटर जाना, 2 किलोमीटर आना, पैदल पैदल क्यूकर लेके जाऊंगा? चलो, किम्मत करके आया होगा आध पाध रे। हाँ, हाँ, किम करके आया हूँ। और वो तमाखू बोनी थी, किम क्यारी बना के आया भाई, दो चार घर घर की तमाखू कर लेते अपनी। दो क्यारी खोद दी। चलो कोई ना, शाम का करिए किमे भी, अपन तीन चार क्यारी बहुत है, हैं? बाबू, मैंने कहूँ था, आज मौसम भी खराब सै अर किम काम भी कोनी। आज मैं कॉलेज में जाया हूँ। कॉलेज में? के बात, घणा ही जी कर रहा है के? हाँ, न्यू है, निगाह में रहेंगी किताब, तो किम बोलूँ ना गा, ज्यांतै। ले, जाना है सा, जाया भाई। ये मौसम भी खराब है, इस मौसम में किम काम भी ना हो उसका खेत में, दो दिन कॉलेज में हांड्या, हैं? हाँ, तो मैं जाऊँ? हाँ, लेकिन दो एक दिन है, दो दिन पाछे काम सै अपने खेत में घणा है, फिर दो चार दिन, पाँच सात दिन पाछे डट के फिर एक आध दिन जाइए, हैं? ठीक सै। हाँ, रोटी रोटी खाई है ना? ना, किमे ना खाया, आया खेत में तै, पैर धोए हैं। हाँ, तो पहले तो रोटी खा ले, और फिर अपनी किताब कुतूब ढूंढ ले, किधर रखी है, कई दिन हो गए तने गए, हैं? ठीक सै बाबू। हाँ, जाया फिर। कॉलेज आला भी अच्छा बहम पड़े इसने। हेलो, सारा दिन सोए है, किम काम भी करेगी? काम तो घर का करण तो कोनी दे किमे। घर का? हाँ। कित गया सारा घर का? दिख तो ना रहा कोई भी। माँ तो मंदिर गई और पापा बैठक में सुते हैं। और वो लाट साहब? वो तो आज मास्टर बनने गयो। मास्टर बनण? कॉलेज जा रहे हो। किसने कही है उसते कॉलेज जाण की? मन्ने तो के बेरा, तैयार हुआ हो ना तो देखी है मैं। कोई ना, जा आण दे आज, आज तो उसने, फिर देखूं किस तरह जाओगो। आजकल घणो सिर के ऊपर का जा लाग रहे हो, ध्यान राखियो कदे डोर बिल्कुल हाथ छूट जा। तू क्यों चिंता कर रही है? इब्बे हम बैठे हैं ना, हम देख लेंगे अपने आप। अच्छा नू बता, तेरी खातर के लेके आणा है? मैं भी कॉलेज जाया हूँ आज। मेरा खातर मैसेज कर दूंगी लिस्ट बना के, सारी चीज ले आइयो। ठीक सै, बता दिए। ठीक है। राज। हाँ तमन्ना। आज तो कॉलेज में? बस मूड बन गया आने का, तो आ गया। तो इसा इसा मूड रोज बनाया कर, रोज आया कर यार। तने बेरा है कितनी पढ़ाई छूटण लाग रही है। वैसे मैडम ने क्या करवा दिया? बहुत कुछ करवा दिया। और जब मैं नू बताण बैठूंगी ना तो तेरे समझ में भी ना आवेगी। तो अच्छा। फिर इब तो रोज आता होगा? ना ना, मैं घर में तैयारी करया करूँ। पर घर में तो सब्बे तैयारी करे हैं, पर कॉलेज की तो बात न्यारी होवे है। और फिर आता रहा कर, लोग बाग भूले कोनी। हक एक राज नाम का छोरा भी कॉलेज में आवे है। मेरा याद रखण ते अर ना रखण ते किसे के फर्क पड़े है? सही बात कहवे है। आजा आड़े बैठांगे। ना ना, बैठने का टाइम कोनी, क्लास शुरू होने वाली है। अरे यार, तेरा सारी हाण का यो ही रवे है। आजा, 2 मिनट बैठ के बात करांगे। यार। नू बता। घर ने क्या चीज की तैयारी करया करे? घर ने का, वो कॉलेज का काम की। अच्छा, फिर मैं एक बात कहना चाहूँ हूँ, कई दिना तै मेरे दिल में है। बोल, पर जल्दी बोल, क्लास शुरू होने वाली है, बहुत दिन में आया हूँ। मैं तन्ने लाइक करूँ। तेरा लाइक करना जायज है, क्योंकि आपां किसी के जज्बातां ने बदल ना सकते, पर मैं तेरे लायक कोनी। लायक ना लायक, वा बात तो मैंने करी ही कोनी। मैंने सिर्फ अपनी फीलिंग बताई है। अगर तने सही लागे तो ठीक सै, या फिर तने नू लागे हाँ मैं तेरे लायक सूं, मेरी गैल्या जिंदगी बीत सके है, जब जवाब दे दिए, इतना आपां दोस्त हां। फ्रेंड तो हां आपां। अच्छा, एक बात और कहूँ थी मैं, तू यार कॉलेज में तो इतना आता कोनी, मैं थारे घर नै आण लाग जाऊं, तन्नै बता भी दिया करूंगी मैडम ने के करवाया है, के असाइनमेंट दिया है। ना ना, म्हारे घरां ना आइए, लोग के सोचेंगे। अरे यार, तेरे भी विचार कति पुराणे ही रह गए। हे भगवान, किसा आदमी पसंद कर लिया मन्नै। अमित तो कोना बाकी सा, वो तो बिल्कुल फ्रैंक है। पर मैं उस जिसा कोनी, सबकी अलग अलग सोच होवै है। जब भी तो मन्नै तू पसंद आया है बावळे। कैंटीन ठीक है। चल। ना, मैं चालूं, क्लास में जाऊंगा मैं, बहुत घणे दिनां में कॉलेज में आया हूँ। ठीक है। अरे यार, 2 मिनट बैठ के बात आ जाइए तू। मैं क्यूकर बताऊं तमन्ना कि मैं भी तन्नै पसंद करूं हूं। असल में जिंदगी इसी कोनी तमन्ना मेरी, जिसी तू सोचण लाग रही है। बहुत अलग है, बहुत दुख है। अर तन्नै मैं मेरी जिंदगी में ल्याके तेरी जिंदगी तै खिलवाड़ ना करना चाहूँ मैं। राज, रुक यार, मैं भी आऊँ हूँ। राज, बेरा है, आज मेरी बात तो खत्म ना हो रही यार। मैंने सोचो आज मैं तन्नै सारी बात बता दूँ। मेरी बात सुन। मैं बताऊं तन्नै पहले बात? हाँ। आज तन्नै बात सुन, बात सुन करके ना कति मेरा दिमाग खराब कर रख्या है। और किमें? के बात सुनूं तेरी? सारी सुन ले यार, मेरा जी तो तेरे तै करे है बताण का, और तू है सारी हाण गुस्सा करे जावे है। के खा के आवे घर तै? मैं ठीक है, कॉलेज में ना आऊं। यार, मैं तो बोलण की टाल कर दूंगी, पर कॉलेज में तो रोज आ जाया करे। फिर है ना, नू है, कम से कम आवेगा तो नू दिखेगा, नू होगी आ रहा है कॉलेज में, मेरे तसल्ली रहेगी। अर जे तू कॉलेज में ना आवे ना, तो मेरे नू रवे है, जाणै तो क्यां चीज की कमी है, अड़े मन ही ना लागे। लागे, इसकै किमे बात समझ में ना आ रही, या तो फिर यो कुछ लुकोण लाग रहा है, या फिर कुछ बता ना पा रहा। मन्नै कुछ करना पड़ेगा। अमित तै बात करूं या प्रदीप तै, दोनों ही आवे कॉलेज में तो। तमन्ना। अरे यार, डरा दी। आज घर ना जाओगी तू, और के कर रही है? जाऊंगी बे, बस नुए घूमण लाग गई। बाकी यार, एक बात बताऊं? हाँ, बता। आज जो मैडम ने बताया ना क्लास में, मेरा किम्मा भी समझ में ना आया। तेरा आया? क्यों, ध्यान कित था तेरा? मेरे तो सारा समझ ध्यान तो तेरे, तेरे ये बाल बहुत बेकार हो रहे हैं। हाँ, वो है ना, मैं आज हेलमेट ना लगा के आया, तो बाइक की हवा की वजह से खराब हो गए। अच्छा, तू बाइक पे आया है, पर राज तो बस में आया था, नू क्यूकर? हाँ, वो आज मैं किमे काम तै जा रहा था सवेरे, तो मेरे तै बिना बताए मेरे पीछे तै आ गया। अच्छा, मैं थारे घर आ जाऊँ के? म्हारे घर? हाँ। के करण आओगी? यार, समझ में तो आया कोनी किमे, कम से कम तू बता तो देगा, नहीं मैं फेल हो जाऊंगी, थम आगे निकल जाओगे। अच्छा, चल, मैं बता दूंगा तेरे ते। ठीक है। ठीक है, ठीक। कितना दूर भागेगा मेरे ते, नू आगे जाण कोनी देऊं। भाई, मन्नै के कहवै, मेरे कानी क्यों आँख काढ़ै? यो करे सारे उल्टे काम। इसने कह्या है, चाह कॉलेज में बण्या जज। अरे तो मन्नै के गलत काम करया सै, ये भी तो पढ़ाए सै। ये उसनै भी पढ़ाणा मेरा फर्ज बणै है, ना बणै है? घरां बैठा के राख दूं, अनपढ़ राख दूं उसनै। फिर एक काम कर, इन बहुआं नै भी, इननै भी, उसनै भी, सारयां नै दुआ दे दाखला कॉलेज में, खेत में दिहाड़ी मजदूरी आपां करे जावांगे। मेरी ओड़ तै तो तू भी दाखला ले ले, मैं तन्नै भी ना नाटदा, हिम्मत होणी चाहिए पढ़ण में। रहण दे, मन्नै तो किते हेड मास्टर नहीं लागणा नै। तो बाबू, स्कूल तक तो पढ़ लिया था, कॉलेज में जाणा के जरूरी है उसका? ल्यो, आप भेज दो उसनै। अरे तो अगले की इच्छा है पढ़ण की। बाबू, काम कौन करेगा फिर? तो बेटी, रोज रोज तो जाता कोन्या, इब कै दिन में गया सै, मेरे ख्याल तै महीने में वो गया सै। काल यार भाई, एक दिन और जाण के कहा था, काम होगा उस दिन टाल कर देगा। काम में तो था आज बाबू, खेत में जाणा था, मेरे वो तो काम बणदा कोनी, कड़ दुखै भूंडी ढाळ, 3 किल्ले की नाली बणा के आणी थी, ये कुण बणावैगा? नाले अर क्यारी सब के मैं बणा राख्या है खेत में, पर जाके देख जब बेरा पाटै ना, तेरी नींद कोनी खुलै, खाट में ही पड़्या रहे 24 घंटे। यो जाण के पड़्या रहे है, इसका दर्द सै ज्यां तै रहवै खाट में। अर फेर क्यारी बणाया, नाली बणाया तो वो ही काम सै के, और भतेरे काम सैं खेत में। देख के मेर आवै सै। एक काम करे, इन दोनुआं नै एक एक पल्लू का बांध ले अर गाळां में खंडाए जा। मैं तो सारे नै पल्लू का बांध रही हूँ। मन्नै तो वो भी अच्छा लागै, यो भी अच्छा लागै, वो भी अच्छा लागै। मैं कितना अच्छा लागू हूँ? +2 मसां करवाई थी तमने तो। पकड़ा दिया खेत का राह। अर हमने तो भेज दिया था स्कूल में, इतनी ना है नी तो पढ़ण नै, तो हम कित तै पास करवा द्यां, कित तै जैक लगा द्यां तेरे सीएम के? बाबू, न्यू बात कोन्या बण्या करै है। ये जो नौकरी नाकरी लाग रही ना, ये न्यू अपणे दिमाग तै कोना लाग रहे, आसा पासा तै बहुत साथ मिल्या इन्नै। या बात ना कहो तेरे बाबू नै, उसे नै पढ़ावैगा, उसे नै पटवारी लावैगा, उसे नै कॉलेज में भेजैगा। और वो एक काम करे तो उसके चार बतावै सै। जो पटवारी लग गया ना, थारी ये जमीन नै दूसरा नाम करेगा सब तै पहला, देख लियो। तो आंख्यां में वो रड़कै सै, वो क्यों पढ़ाया, उस ताईं क्यों खुआया, उन्नै भूखा राखो और काम में ताणे राखो। जब ठीक, ठीक सै, रोळा करण की जरूरत ना है। आ जाएगा जी, मैं आप बात कर लूंगी, थम ना बोलिए कुछ भी उसनै। इब मैं अपणी बात कह दूं, अपणा जो सोसाइटी बैंक है, मिले ताऊ तै मिल ले, डीसी रेट पर दो सदस्य जणा नै राख सकै। मेरा भी काम चल जाएगा गाम की गाम में, बाहर तो जा सकता नहीं मैं, ना मेरा जी लागै। और यो सारा गाम मर रहा है, थारी ये बाट देखेंगे वे। ये तो लाग गया होंगे उड़ै। या सोच है। और उसका जिक्र करके देख ले तू, फट न्यू कहेगा, ना बात बणदी होगी तो भी कहा सुणी करके लगवाऊंगा। अरे उड़ै पढ़े लिखे बाळक चाहिए। फिर मैं के अड़ै जमान पढ़ सूं बाबू, 12 कर राखी मन्नै भी, इंग्लिश में नहीं बोलणी आवै है। जा तो भाई, कर आ ये बात, जै तन्नै लगाव है तो। तो मर लिया, हम जावां। अरे तो एक बार तो तन्नै भी जाणा पड़ेगा, मैं भी कह दूंगा, अब सारे काम मैं करूंगा। बाबू, पहले अब तुम बात करके देख तो लो, बाद में इनकी जरूरत पड़ेगी तो ये बात कर लेंगे। तुम ना बोलो, तुम बोलोगी तो इसका तेल के छींटे लागेंगे। ठीक सै, घणी पंचायत बैठाणे की जरूरत कोनी, मैं उस तै बात कर लूंगा। एक आध वैकेंसी होगी तो दोनों आना, तो एक आध नंबर गिरवावेगा। वा 14 पढ़ रही सै, इसे के किते फार्म जमा ना करवांदा तेरा बाबू। तो डट जा, घणी लुगाइयां नै पढ़ाण नै। बाबू। ना कहो बाबू नै तो। मैं उरै दुखी होई रहूं सारा दिन, मेरो जी घबरातो रहे। अर वा कहो भी ना, वो काम करण की बजाय कॉलेज में चल जाए। मैं पढ़ी लिखी हूँ बाबू, मैं कोनी दिखूं? ठीक सै बेटी, तेरी भी बात करूंगा किते, तू भी फार्म फूरम भर दिया कर। जाओ, कर ल्यो आप अपणा काम, अक मेरा धोरै जड़ गाडे बैठे रहोगे। आ जाण दे छोरा, सब्जी मंगाऊंगी, और रेहड़ी आळा आया था, टप गया। मैं ले आऊंगा, मैं तो इतना चून चान और सणन का काम कर, उसके भरोसे सब्जी आवैगी के? अब तोरी और घिया लटक रही खेत में, कितनी वे बणावांगे। फिर उस राम राम। राम राम बेबे। ए, राम राम कमल। कड़ै भाज रही है इस मौसम में? हाय, बिटोड़े में गई थी, गोसे गासे ढक के आई सूं बेबे। राम भूंडा मुंह कर रहा है, सारी चीज चाहिए, इब सिलेंडर ना मिलदे नै। तू बता कित गई थी? चीज तो सारी चाहिए है, अर मेरी छोड़ बात नै, न्यू बता, तू राज की ब्याह सगाई कर ले नै किमे? ब्याह सगाई करांगे बेबे, ब्याह सगाई भी। हाँ ही, कद करोगी? जद इसकी उम्र लिकड़ जाएगी जद? जद कोई छोरी देण नै थमनै नाट जाएगा, अक छोरे की उम्र हो ली, जद करोगी? ईब के छोरी ऊपर तै पड़ेगी बेबे। एक बात बताऊं, मन्नै तो लुगाइयां की बात सुण के न्यू लागै है कि उस छोरे की हमनै सोच कोनी, तमनै घणी सोच है। तेरी रिश्तेदारी में तो तू ल्या दे ना छोरी। वा भी कर दूंगी, एक बार तू हाँ तो भर। देख, सीधी अर साफ बात सै, मन्नै मेरे छोरे ब्याह दिए दो, एक रह रह्या सै। ए छोटणे ब्याह दिए, जब न्यू होगी अक वा बहू आएगी, दखल अंदाजी होगी, छोरे पढ़ण तै रह गए। इब वो सारयां में छोटा लाडला सै बेबे। तो इब न्यू सोचां हां, यो अपणे पैरां पर खड़्या हो जा, उनका तो दिमाग ना चाल्या बहू आयां पाछै, यो है किमे कामयाब हो जा, पर दुनिया बेबे हमनै जीण ना देंदी। दुनिया थमनै जी लेण देगी, न्यू बताओ कामयाब क्यां में हो जाएगा पढ़ाई में? और पढ़दा कोनी। साल 6 महीना में थम उसनै कॉलेज में भेजो हो, सारी हाण थम उसनै खेत में लगाए राखो हो, किस दिन पढ़ेगा वो? सवेरे देखै नै सांझ, जदे किते ना किते काम पर लाग्या रहो वो तो। हाँ ए कोमल, मन्नै तो न्यू लागै सै, बेबे तन्नै तेरे घर की चिंता घट सै अर मेरे आळे छोरे की चिंता ज्यादा सै। बात तो तू सही कहवै है, पर मैं भी किमे कहणा चाहूँ सूं। बोल बेबे, जो कहणा चाहवै है, अपणे भीतरले में मत राखे तू बातां नै। छोटा बेटा सब तै लाडला हो सै, अर वो किमे काम करदा ना दिखे, वो काम कर जाया करे, अर सारे उसके ऊपर आँख काढ्या करे, कि यो न्यू खा गया, यो न्यू पहर लिया, यो न्यू ओढ़ लिया। वाए बात मेरे राज गेल सै। बात तो तेरी सारी साची सै। मैं न्यू कहूँ सूं, राज नै कामयाब हो जाण दे बेबे, वो कॉलेज में भी जा सै। रोशनी, तन्नै एक बात बताऊं, मैं गाम में ही रहूं हूँ अर तन्नै इस बात का बेरा सै। ना, ना बेबे। सुण, सुण, मेरी बात सुण, बातां ना काट्या कर तू। घर क्यां तै ज्यादा नै पड़ोसियां नै बेरा होवै है, अर टैम रहंदे सुधर जाओ। खाटी लासी पी के आई सै के, आज तो पूरा लड़न का मूड में सै बेबे। म्हारे घर का हमनै बेरा सै, हमनै कौन सा बालक कद के न्यारा करणा, कद सीर में राखणा, कद खेत में भेजणा, कद कॉलेज में भेजणा है। मैं भी माँ सूं, मन्नै भी न्यू बेरा सै बालक पाळन का। लासी तो मैं खाटी ना पी के आई, हाँ, दूध जरूर मीठा करके पी के आई थी, पर समझाऊं हूँ, दूध में गुण ज्यादा होवे हैं, तै माँ है तो माँ की तरियां ए रह। सही कहवै और है। कुछ बनने की कोशिश ना करे। सही कहवै, सगाई करन जी माथे चावल धरया करे, अर बान बैठे छोरा घुड़चढ़ी पे चढ़े ना, जिब दूध पिया करे, पर घर तै दूध पी के नहीं चलना चाहिए, अर घर तै चावल खीर खा के नहीं चलना चाहिए। सारे काम अशुभ होया करें। सोच या बात, बड़े बुजुर्गां नै सही कही सै। कोई बात ना, शुभ और अशुभ की होवे है, वो तो उस मालिक के भरोसे छोड़ रख्या है। पर बेबे, थोड़ा सा ध्यान दे, समझा ले अपने आप पे नै। अर मैं चालू हूँ, लेट होऊं सूं। मन्नै माड़ा ना लागदा, मन्नै थारे तै घणा अच्छा लागै सै, थारे तै घणी सोच सै। उए हांडै है चाच भिड़ांदी, घरां तै किमे काम कोनी। न्यू कहा करै, ठाली लुगाई काटड़े मुंडे, और किमे काम कोनी। या मन्नै शिक्षा देगी, मैं ब्याहूं उसनै, परते करूं उसके। अमित, अमित। तमन्ना। हाँ। तू? और के? राम राम जी। राम राम। राम राम जी। राम राम। और ठीक है? हाँ, बढ़िया। फिर बता दे यार, वो हाँ, बताऊंगा। कौन है या? या मेरी कॉलेज की फ्रेंड है, तमन्ना। अच्छा। राज कित है? राज तो घेर में जा रहा है, भैंसा का काम करण खातर। भैंस का काम भी करे है वो? छोड़ दे ना तू, आजा तन्नै मैं समझाऊं। हाँ। एक बार आड़ै आइयो, बात करनी है। 1 मिनट में आया हूँ। और ठीक ठाक? हाँ, बढ़िया। तू राज नै भी जाणै है के? और के, वो कॉलेज में आवे है ना। पर वो तो एक आधी बारी जाया करे। उसकी आदत खराब है। मैं तो उसने कहूँ हूँ, तू रोज आया कर, पर आंदा ही कोनी। वो के है ना, उसका पढ़ाई में घणा सा इंटरेस्ट कोना, वो बस काम काज में लाग्या रहवे है, ज्यां करके ना जा पावे। तो गलत बात सै ना यार, समझाया करो। हम तो कहवां ही हाँ, अब आगले नै ही सोचना है, उसने के करना है, के ना करना। सही बात। बैठो आप, मैं चाय बना के ल्याऊँ हूँ। हाँ, उड़ै बैठ जाओ। हाँ, हाँ, बैठो। हाँ, क्या हो गया? कुण है या छोरी, क्यों आई है उरे? अरे तो बताई तो थी, मेरी कॉलेज की फ्रेंड है। तो? साथ पढ़े है मेरे। साथ पढ़े तो इब घर नै भी आवैगी या? अरे काल कॉलेज में ना कुछ मैडम ने बताया था, वो इसके समझ में ना आया। यो कह रही थी अक मैं आऊंगी बूझण खातर। अच्छा, इब तै छोरियां नै समझावैगा घरां बुला बुला के। यार, के बात होगी इसमें? साथ पढ़ां हां, कोई गलत थोड़ी ना है। गलत हो ना हो, मेरी बात ध्यान सुन लियो, थोड़ा सा हिसाब हुई दूरी बना के, ज्यादा ज्ञानी मत बणो थे। इतना मन्नै भी बेरा है, ठीक, मन्नै सब कुछ पता है, अच्छी तरह समझूं हूँ मैं सारी बात। बेरो होंतो तो अणपापा की परियां नै घरां कोनी ले लेके आवता थे। यार, थारी तो उल्टी बुद्धि है, हर चीज गलत थोड़ी ना होया करे। होगी ना गलत, घरां छोरी आवता ही मैं गलत लागण लागी। अरे तो कोई काम तै ही तो आई होगी, कोई मैं बहू थोड़ी ना बना के ले आया हूँ। काम घर का तो संभाल लिया करो, मेरी सोनोग्राफी करवाणी बा तो थाने दिखे कोनी, उन्हें समझाऊंगा, ज्ञान दूंगा। तो आज छुट्टी कर तो रखी है, ले चलूंगा, कह रहा। जाण देगी जद नै, आगी उरे मुंह उठा के। अरे तो ऊपर पक्ष न्यारी पकड़े होगी। चली जाएगी पूछ के 5-10 मिनट में। जा तो गी, उरे तो रहण भी कोनी दूं मैं। ठीक सै, थारे तै बात ही करणा खराब सै। छोरे देख जाओ, पाछे तो सहदर हो जे ही, घर आली लुगाई कोनी दिखे। मैं भी देखूं कहाँ टिकेगी उरे। सुणै है के? कित गए? के दिक्कत है? किमे कोनी दिक्कत तो। कदे बोल, 24 घंटा माथा में तोड़ी राखणी। तन्नै तो किमे करणा कोनी, मन्नै न्यू कही थी, वा जोड़ी आली गैरा ल्या के ना, अरे छात नै लीप द्यो। ये काम बाद में होते रहंगे, पहले मेरी बात सुनो। हाँ तो ठीक सै, तो फिर बेड के ऊपर नू तरडू पड़ेगा, नू पता है, फिर बढ़िया हो जाएगा। ए यार, 24 घंटा बह बह, आपने बेरा बाहर नै एक छोरी आ रही है। हाँ? हाँ। मेरे तै मिलण आई के? थारे तै मिलण क्यों आवेगी? कौन है? थारी भाण लागे है। मन्ने तो या बात कोनी कही। ना, ना, थारी भाण लागती होगी, थारे तै मिलण आई होगी, जब पोंची बांधण आई है के? लेके आऊं थाली? शर्म कोनी आवे। कौन सा फिर है? अमित की कोई कॉलेज फ्रेंड है और वो राज ने भी जाणे है। हैं? हाँ, राज का बारे में पूछ रही थी वा, कित है, के कर रह्यो है। तो फिर के बात होगी? गेल रहण आले तो नू पूछ लिया करे हैं। अब कॉलेज में छोरी भी जा, छोरे भी जा, बोलचाल हो ही जाया करे हैं। तो आप नू तो सोचो, राज तो इतना कॉलेज ही ना जावे, एक आध बार जावे साल 6 महीना में, और वा छोरी इतना क्यूकर जाणे है उसने? अरे या कॉलेज वाली जो लाइफ हो ना, कती नू लगा ले, शांत माहौल हो इसमें। आदमी एक बार मिलुड़ा हो ना, तो भी जान पिछाण हो जाए और उसकी फिक्र होने लग जाया करे। वही भाव खांच लिया उरे तक। आपने भी फिक्र है के किसी की? मैं तो जाणे कोनी दिया, +2 तक रह लिया। उरे तो गांव का माहौल था भाई, कोई काका टकरिया, कोई ताऊ, अर नेक में कोई बुआ लागी, कोई भाण। ए, थारी बात तो नू चालती रहोगी, पहले या बात सुणो, इनका जे किमे चक्कर वक्कर होया ना, तो नाश हो जाएगा, देख लियो। क्या का चक्कर है? हाँ तो ये छोरी घर तक आ गई, किमे ना किमे तो बात से जब आई है, नहीं आज तक नहीं आई। तेरा मारेगा मेरी सिसरी का मैं। मेरे क्यों मारेगा? तो और के, तेरे ये ख्वाब बहुत ताकत ही जाण लग रहे हैं। सही कहूँ हूँ, थोड़ा सा ना इस राज पे ध्यान दे लो, नहीं हाथ ते निकल जाएगा यो। यो कित्ते हाथ ते कोन लिकड़दा, हाथ ते तो तू लिकड़दी दिखा मने, तेरे बांगड़ प्याणे पड़ेंगे। मेरे बांगड़ प्याए ते वो ना सुधरे, काल ने जब ब्याह कर कर घर में बन्नो ल्याके बैठा देगा ना, जब कहियो मेरे ते। इस ढूंढ की दशा देख ले, देखिए, ये हुआ पड़न हो रहा है और छात में तो और पानी बैठ गया ना, कति नाश हो जाएगा। कर ले इसका प्रबंध किमे। नया मकान बना लो फिर, कमाया करो। तेरा बाबू ने अच्छा सारा दहेज दिया है ना, जितना बात बन जा। मेरा बाप कदम पर मकान बनावेगा, थारा कमाना खाना बस की कोन्या। तो महाराज इसा काम सन उसा कर लिया, 8-10 लाख रुपए दिए ब्याह में ला दिए। हाँ। कड़िया पढ़ाई है खर्चे, कड़िया खेती का खर्चा, रोज का लिकड़ने लग रहा हमारा तो कमावड़ा। देखो कद मुहूर्त होगा। 24 घंटा भै, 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 रोटी खा ली? जा ली बा। वो तो अमित धोरे पढ़े है, क्यों, थमने के करना है पूछ के? अरे करना तो के सै, पहली बार अपना घर ना आई सै, किमे चा पानी की बूझ लियो। इतना लखन तो सै मैंने, लुगाई हूँ मैं, चा बनानी जाऊँ थी, फिर मैं कहा, ले पहले थमने बता दो। भाई, न्यू बाहर तै छोरी छारी मिलण खातर आवेंगी ना, तो दिक्कत भारा बनेगी। यो तो कबूतर अपने पिंजरे में तो लिकड़ जाएगा और म्हारा हो जाएगा कति नाश। इसकी तो जितनी जान पिछाण कम होंगी ना, उतना फायदा होगा। मिलना पड़ेगा इससे तो। तमन्ना। हाँ। तू अड़े? और के यार, तू तो आता कोनी कॉलेज में, फिर मैं ही आ गई। अड़े के करण आई है? देख, अच्छा ना लगता। सच्ची बात बताऊं, तन देखण आई हूँ। जा अड़े ते। यार, मैं अमित ते बात करण आई हूँ। कर ली बात? ना, वो मने समझावेगा। क्वेश्चन रह रहे हैं दो चार। मन्ने बेरा तू किस बहाना आई है, ठीक है? तू जा इब अड़े ते। कोनी जानदी मैं। अच्छा सुन। कोनी सुननी। यार राज, तने कितनी देर होगी नू बैठा? तू नू कह के लाया था मने, अक मैं आज तने सच्चाई बताऊंगा। तो तू बता ना यार, के सच्चाई है? क्यों दूर रहो है तू मेरे ते? बस तमन्ना, समझ में ना आ रही कि मैं तने किस मुंह ते बताऊं ये बात कि तू मेरे ते दूर रहा कर। बस। यार, तेरी शादी तो नहीं हो रही है। पागल है के? सुनना चाहवे है तो सुन। जिस घर में मैं रहूँ हूँ, वे मेरे माँ बाप कोनी, फूफा और बुआ हैं। बचपन में मेरे माँ बाप गुजर गए थे, वे मन्ने अपने घर पे ले आए। इस तरह बिहेव करे हैं, जण मैं उस घर का मेंबर कोनी, कोई नौकर हूँ। दिन रात काम, कब खेत का बेटा, कब घेर का कर दे, कब किते का कर दे। वे नू सोचे हैं, मैं इब बालक सूं, कुछ समझ ना रहा, पर उन्हें नू ना बेरा, मैं सारी चीज समझू हूँ। इब मैं बड़ा हो गया। अर जब मैं तेरे तै न्यू कहूँ हूँ कि मेरी जिंदगी में आण तै तेरा कोई फायदा कोनी, सिर्फ और सिर्फ नुकसान है। किमे नुकसान कोनी यार। अर के बेरा मैं तेरी जिंदगी में आऊं अर सब किमे सही हो जा। क्यूकर सही हो जाएगा? नू बता, मेरी जिंदगी तो एक काली किताब है, अर तू उसके पन्ने बनने की कोशिश ना कर, क्योंकि तू एक धोला पन्ना है। तो मेरी बात सुन, के बेरा वे नू चाहते हो तेरा ब्याह ना होवे, तेरे बालक ना होवे, अर तू सारी जिंदगी खातर उनका नौकर बन कर रहवे, तेरा घर ना बसे। पर जब मैं चाहूँ हूँ कि तू घर बसावे, तू मेरी गेल्या ब्याह करे, फिर तेरे के दिक्कत है यार? अर रही बात घर घुर की, तो मैं माँ तै बात कर लूंगी, मैं आज माँ ने सारी बात बता दूंगी। ना तमन्ना, तू तो अपनी माँ तै बता देगी, पर मैं मेरे घर आले तै बताऊंगा कि किसे लड़की तै मैं प्यार करूँ हूँ, तो उस दिन मेरे घर तै लात मार देंगे, फिर मैं तन्ने कड़े लेके जाऊंगा? फिर या तो अच्छी बात है, बढ़िया है, उनकी औकात सामने आ जाएगी। और रही बात घर की, तो आपां बेघर थोड़ी हाँ, घर है अपने, तू चिंता ना करे, सब किमे सही हो जाएगा। तमन्ना, यो सब मन्ने तो ठीक लागता कोनी। क्यों मेरे पीछे अपनी जिंदगी खराब करने लग रही है? तन्ने मेरे तै अच्छा बेहतर लड़का मिल जाएगा। मन्ने बेहतर लड़का चाहिए ही कोनी, मन्ने सिर्फ तू चाहिए। इब खड़ा हो, उदास ना हो, चल। और इन सारी चीजां ने भूल जा, जो तेरी गैल होया वो हो लिया। इब इस तै आगे कुछ भी कोनी होवे, क्योंकि तेरी गैल पूरा परिवार खड़ा है, समझ गया? और अपना आप ने अकेला कहने की जरूरत ना है, मैं हूँ इब, मैं हूँ इब। तू है इब। हाँ। चलो, मन्ने कोई तो समझणिया मिल्या। ओए, रा। हाँ, के चाल रहा है तेरा और तमन्ना का? कुछ भी ना। घणा स्याणा ना बने, के तो तू मेरे तै बताणा ना चाह रहा हो, और तू नू सोचता हो मन्ने कुछ बेरा ना, तो तू बहम काढ दिया अपना। सब क्यां का बेरा मन्ने। अब बताओगा अपना मुंह तै। मैं तमन्ना तै शादी करना चाहूँ। शादी? तू शादी करेगा? अरे तू कौन हो शादी करण वाला? शादी तो घर के करवावेंगे जिब तो होवेगी ना, अपनी मर्जी तै कै तरह कर लेगा तू? हाँ, इस चीज का तो मन्ने बेरा है। आज तक मेरी मर्जी तै और मेरी जिंदगी में कुछ होया कोनी जिसने मैं खो सकूं और खोण का अफसोस करूं। अच्छा, आज तो बहुत जुबान आ रही तन्ने, बहुत बड़ी बड़ी बात करण लाग रहा। अरे के मिल गया इसा तन्ने? भाई, छोड़ ना सारी बातां ने, मेरा ब्याह है, थम तैयारी करो। अच्छा, हम तैयारी करां? क्यां के सपने देखण लाग रहा है? तेरा ब्याह होवेगा जबे तो हम तैयारी करांगे, और अब आगे जो भी होवेगा ना, वो घर का की मर्जी तै होवेगा। ए बात ने उरे ही समझ जाइए, तेरी खातर बढ़िया रहोगा, इस्से में तेरी भलाई है। वो तो मन्ने बेरा है भाई, कौन मेरा भला चाहवे है, कौन मेरा बुरा चाहवे है, कौन मेरे साथ सै, कौन दिखावा कर रहा है। बस इतना कहूँगा कि मैं तमन्ना तै ब्याह करूँगा, और चाहे बीच में कोई आओ चाहे मत आओ। यो तो भाई हाथां पै तै खेल गया, और जै हिसाब तै यो चाल रहा है, नू तो यो काल ने म्हारी प्रॉपर्टी पे भी हक मांगेगा। या बात तो मन्ने माँ और बाबू तै बतानी पड़ेगी। माँ। हाँ, आ गई तू? हाँ, आ गई। क्या हो गया? उदास क्यां तै है? माँ, तू सही कहवै थी अक बेटी, जै कोई छोरा तन्नै मना करण लाग रहा है कि मैं ब्याह ना करूं, तो कुछ ना कुछ बात है। सच में माँ, बहुत बड्डी बात है। वो बेचारा बहुत दुखी है, और जिनके धोरै वो रहवै है ना, वे उसके माँ बाप कोनी माँ। बुआ और फूफा हैं। अच्छा। और उसकी गैल नौकरां की जू काम करवावे हैं। वो पढ़ण भी जबरदस्ती आवे, कदे कदे आवे कॉलेज में। वो बेचारा बेरा ना के के कह कर, के के काम करके आता होगा। बेटी, जिसके माँ बाप ना होते ना, उसकी न्यू बिरान माटी होया करे। कोई मामा फूफी ना होता किसे का। मन्ने भी न्यू ही समझाया कि तन्ने डरण की जरूरत ना है, तेरा एक परिवार और है, आप ही ब्याह कर लेंगे, अपना खुद का परिवार बन जाएगा, तन्ने क्यों किसी की गधा मजूरी करनी जरूरी है? कोई बात कोनी, तू टेंशन ना ले। तू न्यू कर, कै तो मेरी बात करवा दे उसतै फोन पे, अर कै उसनै आड़ै लिया एक बार। हाँ माँ, आज बेचारा रोण लाग रहा था, अर के बेरा वो तेरे तै मिल के बात करेगा तो उसका दिल नै तसल्ली हो जाएगी, क्योंकि माँ का आंचल तो सब खातर बराबर होवे है ना। तो मैं जाके घर तै ले आऊँ के उसने? बुला ल्या, उसतै बैठ के बात करांगे आराम तै। माँ आला प्यार दिए उसने, वो बहुत तरसे है इन चीजां खातर। तू क्यों भड़क ले रही है? मैं इब्बे लेके आई। ठीक सै। स्कूटी ले जाऊं? ले जा। चाबी तो भीतर है शायद। शकल तो नहीं दिखा था कि इतना तगड़ा काम कर देगा। म्हारी शर्म तो नाड़ नीची करवाओगा एक दिन। आ जाण दे। हाँ, आ गया प्रभु। हैं? परामर्श का खैच के ने। अरे ये कर्म करण जाया करे के कॉलेज में? इन कामां खातर आजादी दे राखी है क्या हमने तेरे ताईं? बहाना कॉलेज में जाण का, जाओ रिंगटियां तै मिलण ने, के किस किस का काला मुंह करया होगा? यो किसी रिंगटी टोंदा हांडा था, यो सुसरा ना बाहर की जाण पहचान बढ़ाओ है, थारी बुद्धि भ्रष्ट होगी। यो विधायक बनना चाहो है, थारे ऊपर राज करेगा यो। मन्ने इस पर पहले ही शक था, अक एक ना एक दिन यो अपना असली रूप दिखावेगा। इस मुंह तै कह मन माँ। की बात होगी बुआ? हाँ। देखा? इब आया ना, असली रंग तो इब दिखाया ना। हाँ, इब का आया ना असली रूप में। माँ माँ तो ये ऊपरले मन तै करया था, भीतरले मन में तो तू दुश्मन दिखा थी इसने। तो मन्ने इसा के कर दिया जो तुम सारे मेरे पीछे पड़ गए? अरे इस तै बाद और क्या करेगा? हमने जिस बात का बेरा नहीं, तू हांडा टिंगरियां गैल इश्क करता। और घर तै ही मिलण आवे छोरी तेरे तै, हैं? देख ले, देख लो, तुम तो वो बेईमाना में भरी पड़ी थी। ये क्या देख ली ना, ठीक करे माँ, मैं तो न्यू सोचे है कि करना होगा मिलण ने। पूरे तो और की भी खिचड़ी पकड़ी है। मेरी नैया डूबती डूबती बच गई। अरे घणा ब्याह करता का जाना तो मारता ही मुंह फूक देता। कौन हम पत्ते करेगा? कितने कितना है वो चेहरा में। इब कौन पत्ते करेगा इसके? मैंने तो पहले ही शक था माँ, और मैंने इनके कानां में ते भी कह दी, पर ना मेरी कित सुनाई करे थे। इस ताईं समझाउण का कोई फायदा कोन्या बेटा। हाँ, न्यू करो। इसने तो नमक हरामी करी है म्हारे घर। अरे हमने पाल्या पोस्या, हमने पढ़ाया लिखाया, और न्यू कर। म्हारी पीठ में छुरा घोपेगा। न्यू कर। बाबू, एक बात बताऊंगा तने, राम कहानी लग रहा, इतनी गाण के जरूरत है? बतेरे खा लिए टूक, इब चल अड़े तै। हाँ। इस घर तै पार हो ले तू, तेरा झोला झंडी सै कोन्या अड़े के मैं, जा। अपना मेहनत मजदूरी करिए और कमा खाइए। बोलो ना किमे। भाई भी किमे कहना चाहो है के? दोबारा। अरे डंगर सै के मैं, कौन फर्क पड़े, को मारे पीटे फर्क पड़े ना, को कहे तो पार है तू अड़े। रुको, रुको, रुको। राज। तू कौन है? या ए सै बाबू वा छोरी। अच्छा, या टिंगरी है जिसने इसका दिमाग घुमा रखा है। के जरूरत थी इतना म्हारे घर में? के जरूरत थी मतलब? मैं तो इब्बे थारा घर में आई भी ना हूँ। यो कै दिन तै चल रहा है यो थारा चक्कर है, हमने नहीं बेरा पाट रहा। फूफा, मैं चाहूँ न्यू था कि थम मन्ने एक दिन पराया करो, अर जब मन्ने बेरा लागे कि थारा असली रूप के है, अर फिर मैं बताऊं कि मेरा असली रूप के है। हाँ, तो तू तेरला बता दे ना। अरे के बताओगा, सबके में दिखण तो लाग रहा। अरे इब तो या टिंगरी भी आगी, इब बाकी के रह गया? मन्ने सदा इस घर की भलाई चाही, पर थमने बस मेरा यूज करया। या भलाई करेगा के? हैं? अरे किसा की भाण बेटी ने भजा के ल्या के ब्याह करके म्हारा काला मुंह करवाओगा, समाज में या बदनामी करेगा मैं। अरे कौन भजा के ल्याओ है? या मेरे ते प्यार करे है, मैं इसते प्यार करूं हूं। अरे हम के में कोन्या? थम मेरा फायदा ठा सको हो और कुछ नहीं। बेटा उत काम करया, वो काम करया, खेत का काम करया, बेटा तू घर ने बैठ। हम ना करते काम। देवर अपने घर में तो सब काम करे। हाँ, कोन्या के? धड़ी पक्का खाण लाग रहा, तड़के सांझ ताई काम भी ना करेगा। यो ना खाता, यो ना खाता। अगर मैं अलग तै खाऊं किमे? अरे ओ, ना वा के हराम है। ये हमारी औलाद सै, कोख तै जाम रखी है, तेरे की ढाल टूक खाऊ कोनी। बस, या बात मैं थारे मुंह तै सुणना चाहूं था। मैं हूं टूक टेर, अर या थारी औलाद, कमाण नै मैं, खाण नै ये। कर रहोगा तो काम तो करना पड़ेगा। प्रदीप, यो जब तक अड़ा रहेगा, न्यू दिमाग पाड़ेगा अपना, मारे नहीं इसका तड़े। मेरी बात सुन लो जी, इसने थम बका रखे हो, कर्मां नै रोंदे हांडो ए, कर्मां नै रोंदे, इसकी सेंध चाल नहीं थी। आगे नो ले, ना लग जाऊंगा। आज तो ये जबान लड़ान लग गया। भूल गया सारे एहसान। अगर हमने इस खातर के के करया है। अरे इस टींगर की अक्ल मारी गई। देख ना, पैर के लांडी कुर्ती आड़ा आई है। ब्याह करूंगी मैं इससे, प्यार करूं मैं। वो ठीक धक्के लागी ना, तेरे में ठीक नहीं, सारे काबू कर। और मैं तो टींगरी ने बावली समझूं हूं। बावली? पसंद भी करा तो के, यो भूंड है। तू यार क्यों उदास हो रहा है? बढ़िया है अपना, इब सब किमे। राज, कित जा बेटा? चाची, तू सही कह्या करदी। अर जो बात मन्नै कही थी ना, आज मेरे स्यामी भी आगी। मन्नै उन खातर इतना सब करया, बखत पड़ी पे उनने मेरा लात मार दी। बेटा, समझाण की तो भतेरी कोशिश करी थी, ना समझ में आवे तो के कर सके है? न्यो था, तेरे माँ बाप कोनी थे, तू अनाथ था। अगर वे रूसर पालर तो उनकी एक बात जोर तैयार थी, पर मन्ने इसा लागे है, आज उनने अपना हाथां में तै खो दिया तेरे ती। बस चाची, जो करया जिंदगी भर करया, गिलान तो रहेगा उस चीज का, पर हाँ, मैं अपनी जिंदगी की नई शुरुआत करण जा रहा हूँ। इस गैल घर बसा रहा हूँ। बहू है के? खुश रह बेटी। बेटी, तेरे ते एक के बात कहूंगी, मेरे बेटे ने जिंदगी भर बहुत दुख सहे हैं, अर तू कदे इसने दुख ना दिए, घर बसाइए और खुश खुश रहिए। चिंता ना करो आप, सब किमे अच्छा ही होगा। अर मन माड़ा ना करे, तेरे ब्याह में तेरे गेल्या मैं सूं। ये सारा गाम राम जाणे सै अक तन्ने इनके खातर के करे अर के नहीं। अर ये ना होंगे तो के हो जाएगा, मैं सारे गाम ने ले आऊंगी, समझ गया ना? ठीक है चाची। चल ना। ठीक सै बेटी। माँ मिलकर बहुत राजी हो जाएगी, बाट देखण लाग रही है तेरी। मैं तो मिलाण खातर लेण आई थी, अर आड़े आई तो और एक में पाया। बढ़िया है, इब आप ही एक साथ रवांगे। माँ। माँ। माँ, इसकी गैल बहुत गलत होया है। उनने यो धक्के मार के घर ते निकाल दिया। रोवे ना बेटा, कई बार ना भगवान जो करया करे, अच्छे खातर करया करे। तेरा वो परिवार छूट गया तो के बात होगी? तेरा यो परिवार है, तन्ने नया परिवार मिल लिया है। बैठ जा। पर मेरी के गलती थी जो उनने मेरे साथ इसा करया? तेरी कोई गलती ना थी। कई बार हालात है ना, इंसान के विपरीत खड़े हो जा हैं, जो इंसान ने न्यू सोचण पर मजबूर कर दे हैं कि इसमें मेरी गलती है। अरे, एक बात और बताऊं, कई बार इंसान का जिंदगी में आना भी गलत और सही साबित हो जा है। इब तमन्ना तेरी जिंदगी में आई है, तो तन्ने घर मिल गया, परिवार मिल गया, खुशी मिली है। अर इसकी जगह मान ले तेरी किसे और गेल ब्याह हो जाता अर कोई निकम्मी आ जाती, तो अगर तेरा उस परिवार गेल प्यार भी होता ना, तो भी वा छुड़वा देती। और के माँ, न्यू ए मैं कहूँ हूँ, इब इन सारी चीजां ने छोड़ के अर अपनी पढ़ाई पे ध्यान दियो, दोनों जने नौकरी की तैयारी करांगे। हाँ माँ, मैं बहुत घणा पढ़ूंगा। तन्ने यो बढ़िया मौका मिला है, पढ़ लिख के तम कामयाब हो जाओ। अर तू क्यों टेंशन ले रहा है? तेरा यो अपना घर है, आराम तै रह। अर इस बहाने मन्ने भी बेटा मिल गया। आगे तै ये कपड़े पहनने की कोई जरूरत ना है, ठीक सै? इसने ना आज बाजार में जाके बढ़िया से कपड़े दिवा ले। मैं भी लेके आऊंगी। तू भी ले आइए। राम राम जी सारयां ने। स्टोरी थामी ने देख ली, किसीक लागी कमेंट करके जरूर बताइयो। भाई मैं तो नू कहना चाहूँ हूँ, अगर थम किसे चीज की जिम्मेदारी लेओ हो ना, तो उसने बखूबी निभाओ। अगर इसकी जिम्मेदारी इनने ली थी तो इनने निभाणी थी, पर इनने करया के, जिंदगी बर्बाद कर दी बेचारा की। और वो तो बहुत अच्छा होया कि इसकी जिंदगी में कोई ऐसा परिवार आ गया, ऐसी लड़की आ गई जो इसने सब कुछ मिल गया। ना तो के बेरा यो मरे अर के करे, वो तो आगा की कहाणी अलग थी। लेकिन सबकी जिंदगी में अच्छे इंसान का आणा जरूरी कोनी होंदा कि मिले ही मिले, ना सबने परिवार मिले। तो भाई किसे की जिंदगी बर्बाद ना करया करो, मैं तो नू ए कहना चाहूंगी। और जिस ताईं बुरे वक्त में भाई थमने सहारा दिया है, तो उसका लास्ट ताईं साथ निभाओ। न्यू नहीं एक बिचाले छोड़ कर एक और ना हो लिया और उसका धक्के मार दिए। इब यो था, इसका कुछ कोनी आगे पाछे, इसने तो हम अपने माँ बाप परिवार सब कुछ मान रख्या था। और लास्ट में आके हमने इसका धक्के मार दिए, इतनी तो बड़ी इसने गलती भी कोन्या करी। ठीक सै, इन दोनों का आपस में भाई पहचान होगी, आपस में जान पहचान होगी, आपस में एक दूसरे ने जानन लाग गे, प्यार हो गया, तो सही है ना। इनने जीनी है जिंदगी, हमने थोड़े जीनी है। ये जुकर खुश रहे उस ढाल रहन दो। बिल्कुल। तो स्टोरी थमने किसीक लागी वो कमेंट करके थम बता दियो। बाकी चैनल ने सब्सक्राइब कर लियो, वीडियो ने लाइक शेयर कमेंट कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम। जय श्री श्याम।